वाह वाह कि खिंचल फोटो सखी एगो लड़का एगो लड़की के शादी होता चाचा जी। शादी होने के बाद वो अपना कन्या के छोड़ के चल जाता है परदेश। एगो देवर रहता है छोट छोट रुपए चल जैसा वो अपना भौजी के परेशान करता। तो भौजी अपना राजा जी के फोन लगाओ तरी कहत तरी कि खिंचल फोटो सखी खिंचल फोटो सखी हमरो नाथ में असैया के जदिया आते बजे के हाथ में राजा के जदिया कि खिंचल फोटो सखी खिंचल फोटो सखी हमरो नाथ में सैया के जदिया देवर के हाथ में सैया के जदिया देवर के हाथ में राजा के जदिया कहे बात बात में सैया के जदिया देवर के हाथ में राजा के जदिया देवर के हाथ में सैया के जदिया काटे ब्लैकमेल हमसे मांगे हाथ हो ए भाई इहे गाना हम बोल रही माही मनीषा से एक दोनों के बड़की बहन से कहां मधुबनी में जयनगर में प्रोग्राम रहता है। काटे ब्लैकमेल हमसे मांगे हाथ हो नंदा मजाक करेला बैठे चपाल हो सुनो का नाम बबली तो बंटी नाम तो बहुत खतरनाक है बंटी सुख के हो गई बड़ी संटी बबली देखा मना कर लवली सुतल चाहे हमरा संगे कल आपके इधर में हमारा कार्यक्रम बा गोपालगंज मीरगंज हां चले के साथ साथ सुतल चाहे हमरा संगे सुतल चाहे हमरा संगे सजिया पसान सैया के जदिया देवर के हाथ में सैया के जदिया
लड़का कहता सीबे मिसरा के बिगड़ल छुअल चाहत रे हमर पोसल धन और देखी कहता बैठल रहे अरजू श्रीराम बाबू घाट में सैया के जतिया सही बाबा घाट पर होता बाबा कि सैया के जतिया तू गाड़ी गाड़ी ऐसे चलावा तब तुम करो ऐसे चलावे के तो कोनो दिन कोनो कहीं घुस जेबो बस हो गई असैया के जतिया देवर पे हाथ में राजा के जतिया देवर पे हाथ में देवर के हाथ में आजा के जतिया